भगवान गणेश के बूढ़ी कोटल कहाँ है? पार्वती मैया कहली कि बबुआ स्नान करे खातिर जाता नहीं, दुआरिया पर खड़ रहिए केहू के ढूके मत दियो। भोलेनाथ आइले भूकल चहल गणेश भगवान ना जाती हले, शंकर जी अपन त्रिशूल में चला दिहले, गणेश जी के मुड़िए कट गई भाई अमंगल। लेकिन पार्वती मैया के नाते तोही मंगल के देवता कहा गई। वरुण जी के भेजल गई कि मुड़ी लेके आवो, आखिर में मुड़ी लेके आवो। अच्छा ठीक माननीय हमने के प्रधान जी के माध्यम से आशीर्वाद स्वरूप पुरस्कार हार्दिक अभिनंदन परम आदरणीय हमने के प्रवीण सिंह जी प्रधान जी के गोल लगत नहीं आशीर्वाद की प्रतीक्षा बा मंडली की तरफ से जय जयकार। भेजल गई कि मुड़ी के पता लगाओ, 200 दिशा में खोज में मुड़ी जब नाम मिलो ब्रह्मा जी से कहले कि प्रभु मुड़ी तो मिलत नहीं थे। ब्रह्मा जी कहले कि जा जेवना रहे जई हो ओ राह में अगर कोनो महतारी अपन बेटा के पीठ पीछे सुतवले होई ओकर गर्दन काट लिया। वरुण जी निकलले जंगल के रास्ता जात रहले, हाथी एगो अपना हथनी अपना बेटा के पीठ पीछे सुतवले रहे ओकर गर्दन काट लेले अलिया के मुड़ी जब दिहले विचार करे के बाद आज कल के डॉक्टर लोग अगर दे दिया जाए वो मुड़ी काट के तो प्लास्टिक के पहिरा देता लोग, विचार करे के बाद अंगुरी कट जाते तो डॉक्टर लोग प्लास्टिक के पहिरा देता। लेकिन वो समय के सर्जरी इतना जबरदस्त रहे, मुड़ी कटल में आदमी के अलिया के हाथी के जोड़ दिहल वही गणेश जी से कहे के बाबा हाथिया के मुंह बेटा